रई कि नम्है कुँड़ुख़ारिन अइय्या ती भोंगताचर, त अइय्या ती इन्ना भोंगते भोंगते बिहार रोहतासगढ़ नू आर होरमय भोंगते बरचनुम, आर गे सोखर मुगलर इन्ना ख़ोख़ा ख़ोख़ा खेदनुम बरचकाचर। लेकिन रोहतासगढ़ बिहार नू नमा गे तीन ठो करम मन्न रई, आ तीनों करम मन्न इवंदा जोड़ ती इन्ना झुंड रहचा, आ झुंड नुम दिम नम्है कुँड़ुख़र एका दव ले नुखरर की लेके अइय्या राजी पाटी नम्है कमचर चला बाचर, फिर अइय्या और सोखल मुगलर भी इन्ना युद्ध मंजा, ख़ने फिर अस्ते रोहतासगढ़ ती इन्ना भोंगनुम इय्या छोटा नागपुर या मुड़मा नू मुंडर भी राजी नू नम्है कुँड़ुख़र एका दव ले बरअर की ई मुड़मा डाँड़ नू नमा गे मीटिंग नंजर। अतलेकन अइय्या हूँ मुंडा और उराँव गने इन्ना बात विचार मंजा कि लेके इन्ना दखनी छोर नू मुंडर भी राजी रई और उत्तरे छोर नू एका दव ले कुँड़ुख़र भी राजी। एन्ने लेखा नम्है करम बाबा गही आशीष और दुआ पावर रई। नमा गे इन्ना चिन्हना रई, करम उपास बानू मल मनी, नमा गे इन्ना सच्चाई तुरु नन्ना रई। नाम करम उपास नन्दत, अन्नु हूँ नाम गलत अनाप शनाप नीन कत्था कछनखरदत और अनाप शनाप नाम नलख नन्दत, औंगे ना करम बाबा नमा गे नेका गे हूँ आशीर्वाद मल चिच्चा होय। औंदे उल्ला नाम मेंजकत, ता लेकिन चाला ती, सरना ती, सिरासिता ती, हुरमी अड्डा ती उपास और प्यास ख़क्खरी, लेकिन इन साल ती एका दव ले नमा गे करम मन्न ती उपास और प्यास चिआ लगी रई। एका लेखा निराजल, मौन, एंगा गे हूँ 24 घंटा गे मौन उपास चिचकी रहचा। मौन उपास नू सचमुच नू आवाज ओन्टा हूँ मल उतरी जियन ती। नीन कछनखरआ हूँ ओंगोय का लेकिन अक्कुन कछनखरओन बओय अन्नु हूँ नीन बइयन खेला बओय लेकिन आवाज मल उरखी गालेन ती। एन्ने एन्ने नमा गे पावर रई, नमा गे चिन्हा रई, सचमुच नू करम नना, एकाने करम ननोर, अन्नेम नमा गे होरमय गे फल ख़क्खरो। इन्द्रिम सावित्री धर्म आयो हिको, इदिगेम सबसे पहले रोहतासगढ़ ती जैसे तिथि रहचा, आ माध्यम से अक्कुन बहुत ज्यादा जागृति मिली, वो ताली तरह बढ़िया से। और ई और कोसा धरती ती धर्म बाबा के माध्यम से पाँच ठो धर्म भाई और आयो भाई उपास करके रहचा, अभी बाद में ना 11 ठो खक्खरकी। तो अक्कुन सावित्री धर्म आयो गही 3-4 मिनट की संदेश मेनोत। जय सरना। जय धर्मे। इसन हपा मुनि नू बरचका आयो बाबा, भाई बहिन, छोटे कोहा, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। एंग्है चितरंजन धर्म बाबासिन हूँ एंग्है सौंसे जिया ती जय सरना, जय धर्म बाबा, जय चितरंजन बाबा। तो एन एंगन रोहतासगढ़ पिसना हूँ मेंजकी रहचन कि रोहतासगढ़ नू नम्है धर्म रई, लेकिन बाबस एमन मा तिंगका रहचस कि एंगन असन काना रई। तो 2-3 उल्ला बछरकी रहचा और बाबस एमन तिंगत कि रोहतासगढ़ का लगदम, तो बाबा एमन मा तिंगका, एन हूँ कालोन। बाबस बाचस कि पिसना होओम निमन और बाचस अन्ने लेखा आवाज चिच्चस और एंगन पहले ती रोहतासगढ़ ती आवाज ख़क्खरा कि बरय बेटी, निंग्है पद्दा नू, एंग्है पद्दा नू करम पूजा मा मनी। बअनर का करम पूजा ननोर होले, हेनर बअर की एम्है पद्दा नू खाली पहान पुजार महतो भर पूजा नन्नर, एम्है करम नू पूजा मा मनी गजनी धरती नू। एकासे एंगन उपास ख़क्खरा ने, रोहतासगढ़ ता आयो एंगन बाचा, धर्मेस करम बाबस कि बरय बेटी, एम्है करम तो एम्है हके तो पूजा एन्देरगे मा मनी। एकअम उल्ला ने हूँ इन्द्रिम मनर की कुकोय ख़द्दर उपास नंजर होले। आर दुनियन ती चइल केरर होले एम्है पद्दा ता बअनर का मला उपास नन्ना मल्ला नम्है धरती नू गजनी धरती नू खेअनर कानर। होले एंगन आवाज चिच्चा आयो कि मला बेटी मला, एम तो करम मन्ने की पुजारी हकदम रोहतासगढ़ नू रई एकासे करम पूजा मना नोय। और एंगन एड़पा नू आयो पूजा नन्ती, एन 2 साल पूजा नंजन करम पूजा। एंग्है जिया नू लग्गी कि ओहरे एंग्है गजनी धरती नू नेहू जागोर लेंग्है ख़द्दारिन एन करम उपास नन्तोन। आयो बाचा बेटी नेहू मा नन्ना तो निंग्है जिया नू ननय, निंग्है एड़पा नू ननय बेटी, एन हुरमी पूजा ननेन, करम गही नामे तुरु। और इन्ना एंगन करम उपास ख़क्खरा रोहतासगढ़ ती। और बाबस गही चितरंजन धर्म निंग्है माध्यम तुरु, और ई बाबासिन कभी अमके अम्बा, और करम उपास निंग्है संगे संगे एन नौ उल्ला एंगन चिच्चर, नौ गो चानन नू नौ उल्ला उइय्या, और पिंकी धरम बहिन हूँ चिच्चा, और बाचा की बेटी काला आ बेड ना, एम्है करम नू जेतना मोधकर रअनर एंग्है ख़द्दर, होरमारिन तेंगोन एन करम उपास बेटी, और करम गही नियम, और धरम तेंगोन, एकअम उल्ला रओ, एन करम मानन, करम उपासन, करम पूजन एन नंदन बेटी, एन धरम बाबा चितरंजन गही माध्यम तुरु एदोन बेटी, नम्है चितरंजन धरम बाबस करम गही एक ननोस, राजी राजी एक ननोस, देसा देसा एक ननोस एन्ने लेखा एंगन आवाज चिच्चा आयो। और अक्कुन नम्है ती विरोधी रअनर आर एमन अलखोर, चितरंजन उराँवस इन्ना पागल मंजा केरस एरा, अक्कुन करम बेस लगदस, लेकिन चितरंजन मला, नम्है करम बाबा इन्ना करम बेस लगी नमन, और ई कत्था नू नम्है बाबासिन साथ चिअना रई नमन। नम्है बाबासिन साथ चिअना रई, ने होबअर, आरिन मुँहतोड़ जवाब चिअना रई, कि नम्है चितरंजन बाबा मा नन्तादस, नम्है धरम बाबा, करम बाबा नन्तादस एन्ने लेखा, आरिन जवाब चिअना रई। जय सरना, किसी से नहीं डरना। एम्है चितरंजन बाबासिन साथ चिअना रई, ने एमन विरोधी ननोर, आरिन नमन इन्ना मुँहतोड़ जवाब चिअना रई, नम्है करम मन्ने बाबस गही आवाज तुरु। जय धर्मे! जय धर्मे! जय करम बाबा! जय चितरंजन बाबा! ई बाबस ती नम्है राजिन एक ननोस और नमन साथ चिअना रई। ई बाबस मन्ने हिकदस और एम अतखा अगर ने टिकआ पोल्लोर और खतरओर कालोर, उड़ियारओर कालोर और ने टिकओ और खतरअर की बाबस गही खेड्ड मूली नुम रओर। जय धरती आयो, इन्ना हापामुनी धरती नू एंगन इन्दा आवाज चिचकी करम बाबा चिचकय, एम्है बाबासिन, जय चितरंजन बाबा। तो, और ताली सरका जो सब के धरम आयो नाम करो। अक्कुन मौन उपास ने कने का करते तिराचा, और या के मौन उपास है का करा, इदी के बारे में हाँ बोलना, के तो मिलो, मौन उपास, मौन उपास, ये के मिलो, मौन उपास, मौन उपास के बारे में 3 मिनट में बताना हो, है ना? और के मिलो, मौन उपास? निर्जला उपास? निर्जला उपास। ओके, तीन जन के। हाँ, तो निर्जला उपास मिला। जितना भी हापामुनी पावन धरती नू बरचका, एंग्है आयो बाबा, भाई बहिन, नोन्हा चोन्हा ख़द्द ख़र्रा, और एम्है धर्म गुरु चितरंजन बाबासिन होरमारिन एंग्है सांस इज्जत तरले जय धर्मे। हाँ, तो एंगन 24 घंटा गही मौन उपास चिचकी रहचा और चिचकी रहचा, पहले ही सवाल चिच्चा कि बेटी नीन 24 घंटा गे निंगा गे मौन उपास ख़क्खरओ। एन बाचन, ए आयो, एन तो कछनखरआ कछनखरआ हेवा बाचकी रएन। अगर एंग्है बई ती आवाज हूँ उरखो कालो, एन एकासे ननोम। मगर आयो एका उल्ला चिच्चा, आ उल्ला सचमुच नू आवाज कभी मल कुल्ली, मल कुल्चा, एंग्है बई ती मल कुल्चा। ए भजन।